महासमुंद के छोटे टेमरी म प्रशासन के बड़े लापरवाही के मामला देखे बर आए हे, जिहां प्राथमिक शाला ह 3 बछर ले बंद हे, फेर कागज मन म स्कूल संचालित होवत हे अउ पदस्थ शिक्षिका ल वेतन घलोक मिलत हे। महासमुंद बसना ब्लॉक के छोटे टेमरी प्राथमिक शाला म अजब गजब मामला सामने आए हे, जेमा स्कूली लइका मन के संख्या शून्य होए के कारण स्कूल परिसर म ताला लगा दे गे रिहिस। फेर शातिर तरीका ले बंद स्कूल के कागज म संचालित किए गिस कि सबो दूसर स्कूल के लइका मन के फोटो खींच के उच्च अधिकारी ल अपडेट करत रिहिन। हद त तब पार होइस, जब स्कूल के शिक्षक के वेतन हर महीना जारी हे। अब ए सवाल आथे कि बिना अधिकारी के सहयोग के कइसन ए घटना संभव हे? वहाँ जो शिक्षिका थी, वो सराईपाली में व्यवस्था में भी काम करी है, धनापाली में भी व्यवस्था में काम करी है। उसके पश्चात जो है उनको हमने लिख कर दिया, जिला शिक्षा अधिकारी को अवगत कराया, तो उनको फिर पसेरलेवा किया गया है, पसेरलेवा में काम कर रही है। वही नियरेस्ट में अब गांव वाले से हमने गया, सरपंच से भी बात हुआ, हम लोग बात किए, तो वहीं पास के स्कूल में भेज रहे हैं। हमने बोला भी कि भाई बच्चों को भेजिए, कन्विंस भी किए हैं, तो लोग राजी भी हुए हैं। वहाँ जैसे ही बच्चे आएंगे, वहाँ टीचर जो है भेजेंगे वहाँ। यहाँ ठीक से पढ़ाई नहीं, मैडम तो आ ही नहीं रहा है पढ़ाने के लिए। जर्जर हो गया। हाँ, जर्जर हो गया है। अभी बड़े टेमरी में जा रहे हैं। पाछू 5 साल ले बंद स्कूल अब प्रकाश म आगे हे। अब शिक्षा विभाग के अधिकारी मन बदनामी के डर ले ए मामला विभागीय जांच के नाम के रूप म दे के ए मामला ला रफा-दफा करत हें। महासमुंद ले अमिताभ पाल के खबर, ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।